प्रगतिशील भोजपुरी समाज के तरफ से जौन कार्यक्रम चल रहल बा जय जय भोजपुरी घर घर भोजपुरी, ये कार्यक्रम में रउआ सबके हम दिल से स्वागत करतानी। सबके आभार प्रकट करतानी कि रउआ सब वीडियो देखतानी। आज हमनी के चर्चा कइल जाई समाज में दया के बहुत अभाव बा। लोग एक दूसरा पर दया नइखे करत। दया जबकि बहुत ज़रूरी चीज़ बा। आदमी के दयावान होखे के चाही। हमनी के मनुष्य जीवन में बानी जा सबसे सर्वोपरि योनि है मनुष्य योनि। 84 लाख योनि में कहल बा कि सबसे सर्वोपरि योनि मनुष्य योनि है, मानव योनि है। हमनी के अंदर मन के विकास बा, यही से हमनी के मानव कहलाइला जा। पशु पक्षी में मन के विकास उतना नहीं है, लेकिन हमनी के मन के विकसित बा। हमनी के यही से हमनी के मानव कहाइले जा। तो मानव के अंदर दया भई बहुत जरूरी है। कहाला कि मुखड़ा का देखत दर्पण में, तेरो दया धर्म नहीं मन में। दर्पण में मुखड़ा का देखत जब तारा अंदर दया नहीं खे, धर्म नहीं खे। ऐसे जैसे रस के बिना पौधा मुरझा जाला, वैसे ही हमनी के अंदर भी दया रूपी रस रहे के चाहिए। तो दया जेकरा बा अंदर में, वो बहुत शीलवान बा, गुणवान बा, सहनशील बा। अपना साथे साथे दूसरों के कल्याण सोचता। दया होखे के इहे मुख्य कारण बा कि आपन भी कल्याण होखे और दूसरों के भी कल्याण होखे। दूसरे प्राणी पर भी दया करे के चाही। मनुष्य पर तो दया करे ही के चाही, लेकिन मनुष्येतर प्राणी पर भी दया करे के चाही। एकरा के कहल जाला मनुष्य के संग संग मनुष्येतर प्राणी के भी अपने जैसन समझ के, पेड़ पौधा के, पशु पक्षी के, कीट पतंग के, सबके अपने जैसन समझे के चाही। ऐसे कि सभे जीव हो और सब जीव में शिव के वास कहल बा। तो ऐसे दया बहुत जरूरी बा। क्षमा दया तब त्याग मनोबल सब का लिया सहारा। तो दया के वर्णन साहित्य में भी बहुत बड़ी महत्वपूर्ण एकर वर्णन बा। तो हमें एकरा में भोजपुरी में एगो भजन कहीं चाहे कविता कहीं जौन भी बा, हम सुनाओ तनी रउआ सबके कि जेकरा दिल में दया नइखे कैसन बा उ नरवा। जेकरा दिल में दया नइखे वो आदमी काहे के बा, ई कहे के मतलब बा। केतनो तीर्थ धर्म कल, तीर्थ में जाई, चाहे गंगा जी में नहा ली, चाहे कहीं भी, जब रउआ अंदर दया नइखे तो ई कुल कैला से का फायदा बा। प्राणी के ऊपर दया नइखे, अपना समाज के लोग के ऊपर दया नइखे, तो दूसरा के हिंसा मारे के विचार बा। अपनहु जी, दूसरों के जिए दी, जियो और जीने दो, ई भावना लेके चले के चाहे समाज में। तो आई हमनी के सुनल जाओ। जेकर दिल में दया नइखे, जेकर दिल में दया नइखे, अरे कैसन बा नरवा हो। जेकर दिल में दया नइखे, कैसन बा नरवा हो। जेकर दिल में दया नइखे। गंगा के नहाइला से साधु ना कहाइबा। भाव देखिए एकरा में। लोग कहेले कि हम गंगा जी में नहा लेब तो बड़का हम तर जाइब, हमार मय पाप धोआ जाई। ये सब भ्रांति है। एकरा के गलतफहमी में मत ली सबे।
समाज में ई जौन भ्रम बा एकरा पर कहतनी, भाव एकर देखी। गंगा के नहाइला से साधु ना कहाइबा, अरे बेंगमा का कहीं है जिनकरी, अरे बेंगवा का कहीं है जिनकर जलवे में घरवा हो, जेकर दिल में दया नइखे कैसन बा उनरवा हो, जेकर दिल में दया नइखे। और ये आगे पंक्ति देखी, कितना लोग बा कि घर द्वार छोड़ के जंगल में वन में जाके अपना के सिद्ध करे के फेरा में हम वन में जाइब तो सिद्ध हो जाइब। ये सब भ्रम है, ये सब अंधविश्वास है, रूढ़िवादी चीज है। बनवा में रहला से साधु ना कहाइबा, बनवा में रहला से साधु ना कहाइबा, अरे बनरा का कहीं है जिनकर, अरे बनरा का कहीं है जिनकर बनवे में घरवा हो, जेकर दिल में दया नइखे तो कैसन बा उनरवा हो, जेकर दिल में दया नइखे। बहुत लोग बाल बढ़ा के जटा बढ़ा के बहुत अपना के बुझेला कि हम बहुत बड़का साधु बानी, बहुत बड़का हम भक्त बानी। ये सब गलतफहमी, सब अंधविश्वास है। देखी कैसे भाव बाइक में लाइन में पंक्ति का कहतिया, बार की बढ़ावाला से साधु न कहाइबा, बार की बढ़ावाला से साधु न कहाइबा, अरे भलुआ का कहीं है जिनकर, अरे भलुआ का कहीं है जिनकर हई भर देहि बरवा हो, भलुआ का कहीं है जिनकर हई भर देहि बरवा हो, जेकर दिल में दया नइखे त कैसन बा उनरवा हो, जेकर दिल में दया नइखे कैसन बा उनरवा हो, जेकर दिल में दया नइखे। सब भोजपुरिया भैया बहनी लोगन के हाथ जोड़ के गोड़ छू के गोड़ लागतनी कि रउआ सब ये चीज़ के समझी, अंधविश्वास से दूर होखी, एकरा में अटकला के जरूरत नहीं खे। मन मंदिर बा, काया काशी बा, दिल द्वारिका बा, एकरे के जाने के बा, सब कुछ रउआ शरीर में बा। भगवान का कहतनी आ कैसे रहतनी, कहाँ रहतनी, ये सब कुछ रउआ शरीर में बा। एकरा के अनुभव करे के चीज़ बा, ये अनुभूति के चीज़ है। ये कहल विमुख से व्यक्त ना कर सकेला आदमी। भगवान के अनुभूति करे के चीज़ है, प्रभु के अनुभूति करे के चीज़ है। आत्मा रउआ शरीर में बा, ये परमात्मा के अंश है। जीव जब बा रउआ शरीर में, वो समझी कि शिव के अंश है। ऐसे दया बहुत बड़ी चीज़ बा। जैसे हम रउआ सबसे आग्रह करब, भोजपुरिया भैया बहनी सब लोगन से, कि रउआ सब दयावान बनी, जे अपने नियन सबका के समझी, दयावान बनी तो हमनी के समाज बहुत सुंदर बनी। ऐसे दया के बहुत सर्वोपरि स्थान दिहल बा। दया करे के चाही, दया बहुत बड़ चीज़ है। ऐसे अपना अंदर करुणा के भाव, दया के भाव रखे के चाही। भगवान के एगो नाम दयानिधि भी कहल बा। तो दया वहाँ के करीला तो हमनी के उनके अंश ही जा,
हमनियों के अंदर, जीव के अंदर भी दया के भाव रहे के चाही। अपने जैसन दूसरे जीव के भी माने के चाही। एक प्राणी के दूसरा प्राणी के भी अपने भाव के लेके चले के चाही। सब में शिव के भाव देखे के चाही। यह हमरुआ सबसे आग्रह करब, निहोरा करब। हमार भोजपुरिया भैया बहनी जे भी वीडियो के देखता, सब केहू के हम नमस्कार करतनी, प्रणाम करतनी, गोड़ लागतनी। जय भोजपुरी, घर घर भोजपुरी। ये वीडियो से लाभ उठाई सबे और अधिका से अधिका लोगन के शेयर करी ताकि समाज में दया भर जाओ, लोग दयावान होके, एक दूसरा पर हमेशा दया के भाव रखे, प्रेम फैले समाज में, हमनी के समाज दया से सराबोर होके। नमस्कार। जय भोजपुरी, घर घर भोजपुरी। जय भोजपुरी, घर घर भोजपुरी।